पत्रकार अजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त निर्भय बनो कार्यक्रम साजरा युवा राज्य वर्तमानपत्र तसेच न्यूज चॅनलचे संपादक अजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहरातील पीपल्स महाविद्यालय येथील लरहर कुरुंडकर सभागृह येथे महिला व मुलींवरील होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात जनजागृतीसाठी निर्भया बनव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते त्यावेळी बाळासाहेब पांडे नांदेड जिल्हा पाणीपुरवठा अधिकारी अमोल पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विश्वंबर पवार किसान जन आंदोलन भारतचे संस्थापक अध्यक्ष सचिन कासरीवाल डॉक्टर शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेजच्या वार्ड प्रमुख प्रगती नील पदनेवार युवा नेते दादा शिंदे बायोलॉजी क्लासेसचे संचालक डॉक्टर विकास वाटोरे इंस्टाग्राम स्टार चांप दर्शू यांच्यासह इतर अनेक मान्यवर मंडळींची यावेळी उपस्थिती होती कधी सगळ्यांचं म्हणजे कधी फॅमिली सोबत करतात कधी ग्रुप मध्ये करतात कधी हॉटेल मध्ये करतात कोणी भजन ठेवतात कोणी करता आणि कोळतो खेळतात आध्यात्मिक झालं छान पण आज त्यांनी जो कार्यक्रम ठेवलाय आज बसलेले आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षाने आरता येऊन सगळ्यांचे नाव रक्षाकल आपल्या आपल्याकडे भाड्याने मजावर जे काम आहे त्यांच्यासाठी काम मला एकच म्हणायचंय की तुम्ही प्रत्येक महिलांनी आम्ही दोन हजार वृक्ष लागवड देखील आम्ही केलेले आहे अतिशय कमी वयामध्ये अतिशय बुद्धिजीव असणारा व्यक्तिमत्व आणि आम्हाला सातत्याने मार्गदर्शन करणार आहेत अजित पाटील आहेत त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आताच अधिक मान्यवर या ठिकाणी बोलणार आहे खूप काही वेळ त्याबद्दल एवढ्या एवढ्या ठिकाणी जास्त काही बोलणं उचित राहणार नाही तरी माझ्या परिवारातून अजित पाटील आणि माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वकील अजित पाटील यांना दुर्गा आयुष्य लावून देणार

ना किसान की परवाह है गोरमेंट को भी नहीं है और जो लोग किसान की वजह से जिंदा है तो मतलब कि किसान अगर जमीन में से निकालेगा नहीं तो अपन खाएंगे क्या और जींगे कैसे निकालेंगे नहीं तो जींगे कैसे उसके लिए लड़ने वाला कोई नहीं है एक्चुअल में किसान प्रधान देश है ये लेकिन किसान को किसान की योजनाओं को किसान को किसान के समस्या को किसान को किसान की रोजाना की मरने की जिंदगी को ना ही गवर्नमेंट देख रही है ना ही आजूपाजों वाले लोग देख रहे हैं के हाथ में जाके देखो हाथ में उसके कठोड़े पड़े, पड़े वाले पैर में जाके देखो तो छाले पड़े वाले एक क्रांतिकारी है देशभक्त है सोच बड़ी है सपने बड़े हैं लेकिन समझने वाले लोग बहुत कम एक दिन ऐसा भी आएगा कि पूरा देश अजीत पाटिल को देखेगा और उनके साथ में सेल्फी निकालने के लिए तरसेंगे आज इनके जन्मदिन के अवसर पर किसान जन आंदोलन भारत के जितने भी सदस्य लोग हैं पूरे इंडिया में सभी की ओर से मैं इनको इनके जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं और इनके आगे के बेहतरीन फ्यूचर के लिए इनको शुभकामनाएं देता हूं भगवान इनकी हर कामनाएं मनोकामनाएं दिल से जल्द से जल्द पूरी करें भगवान से भी प्रार्थना करता हूं। भी शिंदे जी क्योंकि आता हूँ जीमान

रिक्शा संगठन चलाता है टाइगर रिक्शा संगठन हमारे कांग्रेड है कांग्रेड हमको बहुत सारा मार्गदर्शन करते थे उनके ऊपर ही हम बड़े हुए हैं जैसा कि रिक्शा में किसी का मोबाइल भूल जाता अभी हम कितने वापस किए हमको तो भी नहीं मालूम और प्रशासन का भी नहीं मालूम मैं पहले कभी कुछ पुलिस तो स्टेशन महिला जाती है तो वो हमको पहले फोन करते फॉरवर्ड भी नहीं करते नाम करते करते तो ऐसे हम काम करते गए हमको कुछ आरोप प्रत्यारोप भी होता है कि भी हो, कि हमारे ये था तो हम बोलते कि इतने लोगों के वापस किए तो आपका क्यों वापस नहीं करेंगे अभी हमारे ऑफिस के अंदर दो तो सील पड़े हुए हैं उसका कोई वारिस नहीं है पांच बैग पड़े हुए हैं अभी तक तो हम काम करते गए